छत्तीसगढ़ के चार प्रमुख रेल परियोजना जल्दी शुरू होही। रेल मंत्री ह परियोजना मन ऊपर तेजी से काम के दीन आश्वासन। मुख्यमंत्री श्री विष्णुदेव साय ह केंद्रीय रेल मंत्री ले रेल परियोजना मन ऊपर करिन चर्चा। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री श्री विष्णुदेव साय ह आज नई दिल्ली म रेल मंत्री श्री अश्विनी वैष्णव ले मुलाकात करके राज्य के कई ठन नवा रेल परियोजना मन ऊपर चर्चा करिन। रेल भवन म होए बैठक म मुख्यमंत्री श्री साय ह राज्य के सामाजिक अउ आर्थिक विकास बर रेल नेटवर्क के विस्तार के जरूरत ऊपर जोर दीन। उमन ये बेरा म राज्य के चार प्रमुख रेल परियोजना, धर्मजयगढ़ पत्थलगांव नवा लाइन परियोजना, अंबिकापुर बरवाडीह नवा लाइन परियोजना, खरसिया नया रायपुर परमालकसा नवा रेल परियोजना अउ रावघाट जगदलपुर नवा रेल लाइन परियोजना ला जल्दी शुरू करे के आग्रह करिन। अब का ए ये चारों परियोजना, तेकर बारे में थोकन जान लेथन। त धर्मजयगढ़ पत्थलगांव लोहरदगा नवा लाइन परियोजना ह 240 किलोमीटर के परियोजना ए। मुख्यमंत्री श्री साय ह बताइन कि ये परियोजना क्षेत्र के सामाजिक अउ आर्थिक विकास बर बहुत जरूरी हे। ये पत्थलगांव, कुनकुरी, जशपुर नगर, गुमला आदि महत्वपूर्ण शहर मन ला जोड़थे। ये उत्तरी छत्तीसगढ़ ला झारखंड ले जोड़ही। ये परियोजना के माध्यम ले औद्योगिक यानी कोरबा क्षेत्र ला लोहरदगा ले जोड़े के योजना हे। एकर ले अकतहा ये हा क्षेत्र ला पहिली कोरबा अउ रांची ले होके मध्य भारत ले जोड़ही। परियोजना के अनुमानित लागत लगभग 16,000 करोड़ रुपया हे। अंबिकापुर बरवाडीह नवा लाइन परियोजना हा 200 किलोमीटर के परियोजना ए। ये परियोजना के मांग आजादी के पहिली ले सन 1925 म करे गए रहिस। 1948 म एकर मंजूरी मिले के बाद घलौक ये परियोजना अब तक अधूरा हे। मुख्यमंत्री ह बताइस कि ये परियोजना अंबिकापुर यानी उत्तरी छत्तीसगढ़ ला बरवाडीह झारखंड ले जोड़ही अउ परसा, राजपुर, चंदनपुर आदि महत्वपूर्ण शहर मन ला जोड़ही। ये परियोजना के माध्यम ले देश के उत्तरी अउ पूर्वी हिस्सा म कोयला अउ आन खनिज के परिवहन बर वैकल्पिक मार्ग उपलब्ध होही। परियोजना के अनुमानित लागत लगभग 9,000 करोड़ रुपया हे। खरसिया नया रायपुर परमालकसा नवा रेल लाइन परियोजना, ये परियोजना 277 किलोमीटर के हे। मुख्यमंत्री ह बताइस कि ये परियोजना देश के पश्चिमी क्षेत्र म एसईसीएल अउ एमसीएल कोयला क्षेत्र मन के निकासी बर एक वैकल्पिक मार्ग प्रदान करही। ये बिलासपुर अउ रायपुर स्टेशन मन ला बाईपास करत बलौदाबाजार क्षेत्र ला कनेक्टिविटी प्रदान करही। परियोजना के अनुमानित लागत लगभग 8,000 करोड़ रुपया हे। रावघाट जगदलपुर नवा रेल लाइन परियोजना 140 किलोमीटर। रेलवे पहिली ले ही दल्ली राजहरा रावघाट के 95 किलोमीटर नवा रेलवे लाइन के निर्माण करत हे। मुख्यमंत्री साय ह सुझाव दीन कि ये लाइन ला जगदलपुर तक बढ़ाए जाए, ताकि आदिवासी क्षेत्र के आर्थिक अउ सामाजिक विकास करे जा सकय। ये परियोजना छत्तीसगढ़ के खनिज समृद्ध क्षेत्र ला, इस्पात उद्योग मन ला लौह अयस्क के निकासी के कुशल अउ पर्यावरण अनुकूल साधन प्रदान करही। परियोजना के अनुमानित लागत लगभग 3500 करोड़ रुपया हे। बैठक के समय केंद्रीय रेल मंत्री श्री अश्विनी वैष्णव हा ये परियोजना मन के संभावना अउ लाभ मन ला स्वीकार करिन अउ ये मन म तेजी ले काम करे के आश्वासन दीन। उमन कहिन कि ये परियोजना मन राज्य के पूरा विकास बर महत्वपूर्ण हे अउ रेलवे मंत्रालय ये मन ला प्राथमिकता देही। धन्यवाद, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।